वाट मारो मारो। ब्रह्मानंद स्वामी कत झुतो तप सारो। सपनेरे नाई कती गीता कत नेती नेती। आंगे सारू बांधो कोई। अब तारी छोड़ माया जाळ रे। अब तारी छोड़ो माया जाळ रे। प्यारे भाइयो, कसे बदलेर माई बोल रे छा, आपणे जीवनेर उद्धार कूं व, आपणो भलो कूं व, आणि ई जीवन सतमार्गेती कूं जाव। ये बाबतेर माही माया मोह एरे पाई वाट मारो मारो। ब्रह्मानंद स्वामी केरो झूठो जप सारो। सपनेरे नाई गती गीता कत नेती नेती। आंगे सारू बांधो कोई पार लिया। अब तारी छोड़ो माया जाळ रे। अब तारी छोड़ो माया जाळ। असे प्रकारेर, एक प्रकारेर माया पडदो एक आंकीन छ। येरे दृष्टिकोणेती आपणेन से आपणो वाटो छ। पण मेरे भाइयो, वास्तविक जर देखे तो आपणो आत काई छ? काई छ? अरे ज्यादा तो काई, ई स्वतःरो देह सुद्धा तारो छेनी, तो बाकी काई छ? करतानी केर छा, एक दन जाणो काई आय निरलाल। सोने सरीक जीव येन बाळ रे अंगार। अन बोरे सारू आचो करो कीर्ति जगे पेरो। सारी लोक कर रे हारा हार। हेर लिया। अब तारी छोड़ो माया जाळ रे। अब तारी छोड़ो माया जाळ रे। एक दन जाणो काई आय निरलार। सोने सरीको जीवन येन बाळ रे अंगार। गोरे सारू आचो करो कीर्ति जगे पेरो। सारी लोक कर रे हारा हार। अब तारी छोड़ो माया जाळ रे। ए अब तारी छोड़ो माया जाळ रे। मूर्ती किंमत छेनी कीर्तीर मोल। फुकरन पग मोल समाळन चाल। कानेर तो ढाका, ए, कानेर तो खोल ढाका, जागो जाग बंदे नाका। मान अब धरी रे समाळ। अब तारी छोड़ो माया जाळ रे। ए अब तारी छोड़ माया जाळो। मूर्तीन किंमत छेनी कीर्तीरो मोल। मूर्तीन किंमत छेनी कीर्तीरो मोल। फुकारन पग मेल समाळन चाल। प्यारे भाइयो, सृष्टी पर पग मेलणो कठिन छ, आवडा भयानक आपणे लार छ। कारण प्यारे सज्जनो, ए भोग मत मजाया, रेद लाज लजा। करणीरो फळ यांग भोगणो छ सजा। ई कोनी कोनी चुक मोन वतारो छ ढाक। ये तारी वजारे राम टाळ। अब तारी छोड़ो माया जाळ रे। अब तारी छोड़ो। बाकी काई करेवाळ? प्यारे सज्जनो, आपणे लार तो दुनिया भरेर कडकड छ, दुनिया भरेर हावहाव छ। येरे माईतीच आपणेन प्रपंच करुनी परमार्थ। तो येर सारू, एर माईती से वात ओळखतानी जना मनक्या चालो छ, ऊ मनक्या जते लगू चंद्र सूर्य छ, ओते लगू जगेर माई जीवतो छ, जीवतो। कारण वाघ रे वाघ खरे पणेती वाघ। आलादी देख मत कसोटीन लाग। अन कते लगू हरामेर खायवाळो, एक दन तार भरपाई लेवाळो। भाइयो, एक इशारो करतानी, एक संदेश तमार सारू देणो, ए दृष्टिकोणेती बोलरो छूं। वाघ रे वाघ, खरे पणेती वाघ। अलादी देख मात कसोटीन लाग। अन कते लगू हरामेर खायवाळो। कते लगू अलादी खायवाळो। एक दन भरपाई ले। वाघ रे वाघ, खरे पणेती वाघ। प्यारे सज्जनो, न्याय नीती देखन वाघ। की जेणेकरून जना तोन मनक्या के जावछ, तो मनक्यापणो दिलेर माई रखाड़। ए दृष्टिकोणेती देख रा देख, देख नीतीन देख। लोभेर चादर आकी मिचाला फेक। तार करमेर काकरा हालेवाळो। कते लगू अलादी खायवाळो। ए, देख रे, देख, देख, नीतीन देख। लोभेर चादर आकी मिचान फेक। मेरे भाइयों, तार करमेर काकरा। कते लगू अलादी खायवा। करन देख र देख, नेक नीतीन देख। लोभेर चादर आकी मिचन फेक। आपण लोभेरे पाही, एक लालचेरे पाही, आवडा अनमोल किमतेरो जीवन आपण व्यर्थ गमारे छा। करन प्यारे सज्जनो, सीख र सीख जरा रे रो सीख। जायवाळो जीवना धनेन मत झीक। खोटे नाटेरो हिशोबा वेवा। कते लगू अलादी खायवा। आओ, सीख रे, सीख जरा रे, ये रो सीख। खायवाळो जीवना धनेन मत झीक। येन कुण खायवाळो? करन केच मेरे भाइयो, खोटे नाटेरो हिशोबा वेवा। कते लगू अलादी खायवा। आओ, जाग रे, जाग जरा माणुसकीन जाग। मुंडियान मोत मुंडो फाड मेलो वाघ। ऊ पकड़न नळडी चाबेवाळो। ए भिया कते लगू अलादी खायवाळो। आओ, करन संत लोक बिचारे आपणे समोर बरका बरकान केगे, मानवा माणुसकीला जागा, शेवट आपण काई करेवाळ, मटेप जायवाळ छेनी, घरदार छोडेवाळ छेनी। प्यारे भाइयो, एरच माईती आपणेन पर्याय करतानी, सत्य मार्गे सामू वळी चाय करन। खूब कीधो, खूब लीधो, पुनेर देख जागा। आडी दोडी खूब खाधो, कठाळे लाग जागा। तार डंग डंग डपडा वाजेवा। कते लगू अलादी खायवा। खो, खो बड़ा खो, जरा रीतेती खो। पण काईतरी कीर्ती करतानी जो। केरो मोवान काई लाल आयवा। कते लगू वर पर खाय। करन प्यारे भाइयो, जीवन काईतरी आचे तराती जाव। ये जीवनेन आचो मार्ग मळ, ए बाबते सारू मनक्या प्रयत्न करी चाय। करन मेरे भाइयो, मानो बंजारा भाई अब तरी जागो। अवगुण मूळ कीडा भेदेन खागो। ए ठालो डबारो लारा रे गोलीरा। अवगुण मूळ किडा भेजेन खागो, ठालो टपारो लार। करन ये भेजेर वरालिंग करे सारू संत लोकुर विचार छ मेरे भाइयो। एकाली रे। वाह भाई, वाह भाई। आहा। रे बाई भिया कलोळा। खरी वातेरो मुळा भुलागो। ये नकले मा जीवा गमारे मारो रा। वाह भाई वाह, भाई वाह। ए खाली रे माई वजी कलोळा वेगो रा। खरी वातेरो भिया मुळा भुलागो रा। ये नकले मा जीवा गमारे मारो रा। वाह भाई वाह। आहा। न्याय नीतीरो बाबू पतो लागेनी। न्याय नीतीरो पतो भुलागो। बाड़ीरो बाजार वेगो। ये जमाने मा खरो चालेनी मारो रा। वाह भाई वाह। आहा। वाह वाह। न्याय नीतीरो मूळ भुलागो, लाठी लबाडीर बाजार वेगो। करताणी जमानो खरो चालेनी मारो राम। करताणी परमेश्वर जगतगुरु सेवादास महाराजेन प्रार्थना करू छू। निसर्गेरी वाळ निराळी, वकडन पळाटी खागी रे आळी। आजी लागे जको बुंडा वोई लेगी मारो रा। वाह भाई वाह। आहा। जना न्याय नीती छेनी करताणी परमेश्वर सुद्धा आपणेती टाळो खाय लागो। दनेती दन वातावरणेर माई बदल पडे लागो। प्यारे भाइयो, निसर्गेरी वाळ निराळी। करन ये सालेरे माही वकडन कळाटी खागी रे आळी। ये लागे जको बुंडा वोई लेगी मारो रा। वाह, वाह। बोल भाई। आओ, आओ, आओ। करताणी मनक्यारे जीवनेर माई सात्विक भावना, श्रद्धा, विश्वास, नानक्यापणो, लीलता, ई मनक्या कन जरूर चाये। करन प्यारे सज्जनो, ए नाना रंगेरो अवसीदा फेके, अतरा हुशार वेन का कोनी रोके। अब वांदे नहीं मातो खलारे मारो रा। वाह, वाह। वाह भाई वाह। चित फेके, अतरा हुशार वेन का कोनी रोखे। आपणेन मालम छ, नानकीस वात जर हुई, थोडसे जर आपण काई विशेष करनाके, म्हणजे आपणेन खूप मोठपण किंवा एक अभिमान वाट जावच। पण प्यारे भाईयो, आपणेन कल्पना छ की जना ए नाना रंगेरो भिया आवसी दबेगे। जना आळीर परेड आवछ। ए अतरा हुशार वेन का कोनी रोके। पछ गिलास चालेनी, आळीर अटक रोकायनी, जना पछ। अब वंदे नाही मातो कदाव मारो रा। हा, हा। वाह भाई वाह। केरो मोहन भिया रे दो विश्वास। केरो मोहन रे विश्वास पक्को। सतमारगेती भिया चालन देखो। आजी देव केरी भला करेनी मारो रा। वाह, वाह। वाह भाई, वाह भाई। करताणी मनक्या नानक्यापणेती परमेश्वरे पर, देव धर्मे पर विश्वास करताणी जना ए प्रपंचे माई पाऊल वटावच मेरे भाइयो। पण वो तरार माई आपण छेनी, आपण दुसरेर कौतुक करनाका छा, पण स्वतः काई करणो ई आपणेन कळेनी। करताणी साधु संत अनेक बारे माईती आपणेन केरो मोहन रे दो, के पक्को, ए विश्वास पक्को। सतमारगेती भिया चालन देखो। आजी देव केरी भला करेनी मारो रा। वाह भाई वाह। करताणी दुसरेर केपेक्षा स्वतः कूं करणो येर विचार पहिले करेर गरज छ। कारण प्यारे भाइयो, केरो तात्पर्य एके भजनेर माई छ। कोळदार आंकी भडा वात करो पक्की। कते लगू किया जुने राजारी साकी। ओ बाबा छेनी नक्की, गाडी जाव धक्की धक्की धक जाय कोनी रोकाव। चढवदार कोनी निकाव। वतले बजीवा पसताय जोधवलाय। छुटो बाण हात कोनी आवे। लागो घाव कोनी समटावार। छुटो बाण हात कोनी आवे। छुटो बाण हात कोनी आवे। छुटो बाण हात कोनी आवे। खोलतार आंकी भडा वात करो पक्की। कते लगू किया जुने राजार साकी। ओम वात छेनी नक्की, गाडी जाव धक्की धक्की धक जाय कोनी रोकाव, चढवतार कोनी दिकाव, वतलेप जीव पछताय जोत वलाय। प्यारे भाइयो, सेवा दुराब जाय साणो वा कोनी। जुने राजारी ओम वात छेनी नक्की धक जाय। ए चढवतार वतले बजीवा। छुटो बाण हात कोनी आवे। छुटो बाण हात कोनी आव, लागो घाव कोनी समटाव। प्यारे सज्जनो, पछ सदर कोनी। कारण के छ, जल्दी तयारी कर। पंचमहाभूतेरी बणाई एक गाडी, चलायेरो वेग बसारो घडी। कंट्रोल बाबू किया जना वोन रेडी। बोलो राम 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 रघुपति राजा राम। वाह भाई। छुटो बाण हात गोली आवे। हाव, हाव, हाव। पंचमहाभूतेर बणाई एक गाडी, एक गाडी छ, तो ई गाडी कूं छ? प्यारे भाइयो, एक एक सामाईन जमा करतानी, एकत्र लातानी हुबो हुई हुई, ओर नाम पंचमहाभूतेरी बणाई एक गाडी, चलायेरो वेग बसारो घडी। कंट्रोल बाबू किया जना वोन रेडी। बोलो राम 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 रघुपति राजा राम। वाह भाई। वाह, वाह। हे, हे। वाह भाई वाह। छुटो बाण हात गोलिया। ड्रायव्हर बसारो दोई। खिसाले तिकीट लिदे रे दो हाते माई। चेकिंग विये वाटे पर छोडायेनी कोई। बोलो राम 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 रघुपति राजा राम। वाह भाई वाह। जीव फसदाय। छुटो बाण हात गोली आवे। पंचमहाभूतेर गाडी, आप, तेज, वायु, पृथ्वी, गगन, आकाश, येरे कंती बणी हुई आणि वोरे माही जसे प्रकारेर एक वाहन छ, वाहनेर माही एक प्रकारेर घड्याळ रछ आणि वो घड्याळेर माही हनू कळछ क आपण गाडी कतरा वेगेर माही चलाहो, वो प्रमाण प्यारे सज्जनो, ऊ केन कळछ, कंडक्टर, ड्रायव्हर, ये वोरे सारू छ, कारण ये आपणेर माही रेवाळ। कंडक्टर ड्रायव्हर बसारो दोई, खिसाले तिकीट लिदे रे दो हाते माई। चेकिंग विये वाटे पर छोडायेनी कोई। बोलो राम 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 रघुपति राजा राम। ओ बाबा छेनी नाकी गाडी। ओ हो। वाह भाई वाह। छुटो बाण हात गोली आवे। कंडक्टर आणि ड्रायव्हर, प्यारे सज्जनो, ड्रायव्हरेर काम काई छ? गाडी हाकालेरो। कंडक्टरेर काम बेल देरो। असे प्रमाण मनक्यारे जीवनेर माही मन एक ड्रायव्हर छ, विचार एक कंडक्टर छ। कारण विचार बळकट रेणो, विचार मजबूत रकाडणो। कारण मेरे भाइयो, जतेती गाडी छुटी वोत होटो जाव। केर जको स्टॉप कदाचित न भुलाव। वोरे सारू खर्ची सोबते मचाव। बोलो राम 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 रघुपति राजा राम। वाह भाई वाह। ओ बाबा छेनी नाकी गाडी। वथले बज। छुटो बाण हात गोली आवे। करतानी जतेती गाडी छुटी वोत होटो जाव। केर जको स्टॉप कदाचित न भुलाव। कारण प्यारे सज्जनो, मनक्यापणेर जे स्टॉप छ, ई मनक्यारे लक्षेर माई चाय। कारण तिकीट लेतानी भिया गाडी माई बेस। बिना टिकट गुनो रे कन जाओ पास। जतेती रे गाडी छूटी, भर बाई बेस, बोलो राम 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 रघुपति राजा राम। आहा। ओ मामा छेनी। ओ भाई। आहा। छुटो बाळे हात गोली आओ। करताणी मनक्या आपणे टिकट आपणे कने चाह्यो। जसे प्रकारे बिना टिकट गाडीर माई बेसणो एक प्रकारे गुन्हेगार ठरचो। असे प्रकारे एक मनक्या आपणे गाडीर माई बेटे छा आणि ऊ टिकट आपणे कने छ, तो वोच प्रमाण मेरे भाइयो, जन्मस्थान गाडी जारी जारी निज धाम। मुकामेरी सामुद्री रे दीदो सामान। दात मोहन केरो वेलावी जीवने।